जय श्री कृष्ण। राधे राधे। ओम नमो भगवते वासुदेवाय। जय श्री श्री भास्कराय नमो। आज पवित्र दिने शुनुन मात्र 5 मिनिटे शक्तिशाली सूर्य मंत्र, जार श्रवणे अर्थ कष्ट दूर হয়, পরিবারে আসে শান্তি ও সমৃদ্ধি, সন্তান থাকে সুস্থ ও নিরোগ, সঙ্গে পূর্ণ হয় বহুদিনের মনের ইচ্ছা আকাঙ্ক্ষা। নমস্কার বন্ধুরা, বং স্পিরিচুয়াল চ্যানেলের পক্ষ থেকে সকলকে স্বাগত জানাই। আশা করি ঈশ্বরের আশীর্বাদে ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। পুরো ভিডিও দেখতে থাকুন। যদি ভালো লেগে থাকে অবশ্যই একটি করে লাইক, শেয়ার, কমেন্ট এবং সাবস্ক্রাইব করতে একদম ভুলবেন না। সূর্যদেবকে প্রণাম করে আজকের মন্ত্রটি শুরু করব। সূর্যদেব বা আদিত্য দেবতা হিন্দু ধর্মের জীবনের শক্তি, আলো, জ্ঞান ও সাফল্যের প্রতীক। তার আরাধনা করলে মানুষ কেবল পার্থিব নয়, আধ্যাত্মিক উন্নতিও লাভ করে থাকেন। সূর্যদেব হলেন গ্রহের রাজা। তার মন্ত্র জপে কর্মক্ষেত্রে উন্নতি, বাধা দূর হয়, আর্থিক সাফল্য লাভ হয়, ধনপ্রাপ্তি হয়। সূর্যদেবের কিরণের মধ্যে রয়েছে ভিটামিন ডি, যা আপনার জীবনধারার জন্য অপরিহার্য। সঙ্গে রোগ মুক্তি, মানসিক শান্তি লাভ হয়। সূর্যদেবের কৃপায় সন্তান সুখ ও পরিবারের সমৃদ্ধি আসে। তামার পাত্রে সূর্যদেবকে জল অর্পণ করুন। সূর্যদেবের কাছে আপনার ইচ্ছার কথা, সমস্যার কথা তুলে ধরুন এবং ধন্যবাদ জানান এই বিশ্বব্রহ্মাণ্ডকে, এই ইউনিভার্সকে, সূর্য দেবতাকে। শুনে নেব 108 বার সূর্য মন্ত্র। ওং আদিত্যায় বিদ্মহে ভাস্করায় ধীমহি তন্নো সূর্য প্রচোদয়াৎ। ওং ঘৃণী সূর্যায় নমঃ। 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 ওং ঘৃণী সূর্যায় নমঃ।
ॐ घृणिः सूर्याय नमः। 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 ॐ घृणिः
सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः। ॐ घृणिः सूर्याय नमः।
ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः।